हाँ हो कुछ का बुढ़ावा का सेवा कइला मेवा तो मिलते न बटे। भले बुढ़ा खावा कहिया सा भले पतोइरा खावा कहिया सा ओसे हमरा कोनो फर्क नहीं खे पड़त। ऐसे कि चलत आटे हमार काम बुढ़ावे से तो 2 पैसा मिलत आटे। कौन की कौन चीज घटे वाला बा, कुछ नहीं घटे वाला, बस खियावे के बा जियावे के बा। जितना दिन जिया दे उतना दिन हमार धन हो जाई। बुढ़ाऊ ए जाने मन बाबूजी आई जी आई खा ले कबार के। अरे भाई जाने मन कहा गई दादा, वो तो अकेल का भाषा बाटे, अकेल का खाली निकाल के देता या कह कि खा पेट भर खा, तबे न देही में जान रही तो बुद्धि काम करी, बुद्धि काम करी। देखो हो कल जाके हमार बूढ़ऊ दुनिया से का देलू। हाँ काढ़िए देले बनी। लाओ लाओ कहतानी कि पेटिया दी हा, पेटिया मछलियों के खाला हो पतो जेवन खाए के बाद तेवन बोले के बाटे। अच्छा अच्छा जन्नी बूढ़ में फर्क मर्द में कौन हमारा बार ना है न लौकता, ठीक ना पतो हो खस्ता का कहे के पतो ही ना कहीं जाने मन कहीं हमारा के। अब तो का कहीं पता नहीं क्यों काले और ले काले एकर गणिया नहीं खे मिला गान खाई ना मछली का कि जे होय का तू बात को तरु गाड़ी मछली के गाड़ी होला फिर है तो काहे के रास्ता ला दले मारी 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 लपदिना मारी लप दे तनी खाई खाई देही बनने कुछो कहीं जेतना आपसे हमार दोस्ती हो गइल बा या प्यार हो गइल बा ना उतना आपकी बेटा से नइखे भइल, ठीक ना। उनको तो लागेला कि कुल बतियो काटे दौड़ताटे कुछो कहीं माने के जवानी होखे। हां हाय आ काम न करत होखे बुद्धि बुद्धि तो कहा तो ये हम चाने झुलाइल बा हमर काम करता बुद्धि बुद्धि तो केहू हमरा बोलो भा जाइए हमर खर बुद्धि पूछी मत जी ससुर जी उहाँ कह देता टे। अच्छा जाय दो जान तोड़ जब से तुम्हारा से प्यार भइल बा ना तब से हमार एकदम चानी चानी बा। एगो साड़ी आइल बाटे 3000 का किने के मन करता टे, ओमे हम बड़ी हीरोइन लागब कनिया ना कि साड़िया ना किन देई आ सोनी हमारा से दिल लागल बा बूढ़ी के तनको दिल में से तन तुरु के नहीं खे देवे के आ ना केउनो पतोहिन के देवे के पतो है के बात को बूढ़ जब सता से प्यार भइल बा बूढ़िया जाने की अरे बसाती अब कौन लेखा हमारा जाए के मन नहीं कर जाने की रात सुत रही आ के को बा के सुदुर हम ऐसन पदलस न हमरा कोई होखे लागल है पतो नहीं सुन ले अपन खरिहानी में सुती भले हम कबो कबो आवत रहो ठीक ना, लेकिन सटे के नहीं खे ये चालाकी में त अपन लड़का के विदेश भेज देनी विदेश में मारिया मारे के मिली पतो ना जाने जाय दी केहू आ सुनी केहू पतो रखावा कही न त टेंशन नहीं खे लेबे के ओता ना सट्टे नहीं खे आव मान के हम चोरी करम तो लोग हम चोरावे न कहते। हां उहे ना बात बा के ऊपर ध्यान नहीं खे देबे के पेंशनिया नहीं खे आई ओहो आवे तो 4 दिन में महीना लाग जाइए 27 तारीख को 31 महीना लागता लागी त का जवन कहू तो दे कुछो कहीं लेकिन पैसा तो हमारी पे उड़ावत तो नहीं ना, लेकिन कुछ कहीं ठीक लगता है अब ठीक लगता है ना पता कुछ गल लागत आई ढका ताटे जब से अनारवा का जूसवा पिए तनी तब से ढका ताटे। अब तो हमार माई बने के मन करता है बाबूजी बना दे ना देखी एगो अपहू का निशानी रही न हम सोचतनी कि हमरो बुढ़िया इतना छेरला समो एगो छेर दे हम सोचतनी कि मेला लागल बा एगो झुनझुना हम ना किनम त का किनम तब का खाई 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 नहीं तो जानता नहीं कि खाई खाई अरे दादा अरे लभेर के हेंगने खाई सट सट खाई निक बनल बा जी निक बनल तीते नहीं के तीत बनावल चाहत रहे आ ये दादा हरियर मिर्चा देही ना दादा अच्छा खाए के बा अब कोहनी है कि का तीत बनाई वो खाना के जेवन रसे रसे आदमी खाओ ना नहीं पता है और जो गाना में गावे लोग कैसे दिल्ली बागाओ ना क्यों वाला अब वाला क्यों वाला बताई ना ओ बोली तो खाना खा ला ई क्या करता हो बाबू मने नहीं क्या बुझाता है भौजी के
भी बैठ आ तू कैसे लुगा गिरा के बैठल पड़ू हो? अरे हम जानी कि आपका भय भुला गनी हो सवे उतर गइल हवे आ जाए दी कौन तू खेला करत तड़ू जा चुप रही एही से मैं का गरिया आवेला नु चाय चाय का बोलतन जी एही से मैं का गरिया आवेला लाई एकदम ही तुझे कोई बिया का एकदम पड़कती है का बोलत रे बुझाता बाप के हैं तारा बुझाता के करे फिर सट के बैठल बड़ा का गुल से तू बेटी बाड़ी पतो हियो बेटी बिया हमरे रोखी कौन नहीं खेला लगा तो कहत नहीं चल के ना चल चुप रही दुआर पर देबे कि ना खाए देबे के देखी ससुर बाप समान होना ठीक ना गोदी में बैठा के खियाबू तब ससुर कहन गोदी में बैठल बनी आय खा ले निकाल आवे के ना भैया के कहत नहीं सब बात तब तार 2 साल विदेश 2 साल में आपका भाई आ जाए अरे ई का हो ई क्या बात है कौन बात ना गोरिया दुआरी पर हो अभी तो अल्लाह ने खेला गा तो कैसन लाग कहत नहीं ऊ तो कहते के खाली बूढ़ा पी पी के अब अंगुआई रहता गाड़ी देता पियला में गाड़ी देता डन रुक जा पियले बाटे सोया हाँ बड़ी न टेढ़ी बाड़ी अजी आई हमारा लागल कि बुढ़िया दूसरा का लेके आई जा देख रे सुनी आई ना हमारे कन्या पाथा धवा देना सुन कहानी हां कहते कि भैया भी देश बोल मैं 2 साल में वही है तो 2 साल में हम ये 2 को हो जाई 4 हो जाइए हम तो हमारे दो हां ना खर्चा चला ले ना काहे ना पेंशन आवता महीना आवते बाटे का टेंशन बाटे 35,000 मिलता ना तो हर महीना दे ही हमरा के 15,000 कि तारा नाम से LIC खोलवा त तू घबरा मो सही हो सही के जी हटी और कुछ ले तो बोल जा तनी प्रोग्राम पे पानी ले ले जा हां जाता नहीं लोटा में पानी लेके आओ तनी जल्दी में खाए के बाटे खा आव रे 12 झाड़ देता जाके सरसा करा है आज बाजार लगी लिया देती सब्जी उब्जी बाप रे दुकान पर से ले हमें कुछ बेथू बाटे गइल का कही बेचारी लिया वे देखा त कब का कही लिया वे ले बार झाड़े ले का करे ले बड़ा दिक्कत बाटे घरे बूढ़ पुरानिया रहते हुए हमारा बर बाजार करे का पड़त आटे इहे ना बाटे हां एगो घर मरद मानुस ना रहना सो त आई हो माई अरे का मोहब्बत वाले बाप आव रे 12 झाड़ जाई बजरिया रुकी मम्मी जी ना मिलत रहुए ठंडा तेल बनू दी पल तो ढील देखा बार झरिया वहने धर ना आवा पहले हेने रे मम्मी जी का कबर में लगा ले बनी जी काला का ले बनी तो लाइटिंग वोटिंग होके का ह ए माई का हरे सच्ची मम्मी जी देखी हई लाइटिंग देखी टोई धरिन तू ना खोल के गलिए बराबा खोल के गई तब हमका जनता नहीं का ह जे देखी केन कौची लगावत रहता नहीं केन कौची ए माई का हरे हां कौची देख का छोड़ाओ हट छोड़ाई करके झाड़ रे हमें हदिया या त पर बार म झरा तन दुगो देखे त अभी ओकर माई गइल बिया ए तू हई बैंक में गइल बिया त का करे बैंकवा में गइनी हां उ गइल हो ओकर मरद पैसा डलले रहल हवे त अच्छा अजी अभी तो लेके आए तो वहां का पैसा डल रही भैया जी दा करे उ बात कहता नहीं उ कह लिया से कि ओकर मर्दा एथु कइला सब पैसा ढिलले बाटे तो गइल बे लिया वे तो वे कह कि तनी हमर के चाची जी बोला जाए खाती बाजारे कनी नु कि बाबूजी खाना खइनी हम त खात दुख ने देखबे ना कइनी हां आ के दे दरस्कार के हम तक खइने के ना पहले ही बताई अब हम का जानत नहीं खइलन कि ना खइलहन अभी हम तहनी के घर में बाड़ू सा तहनी के देखो सा अजी तब अब जाई खियावे तहन लोग खियागे अभी हमू खाना नहीं खी देले हम तब पासे हो खम ना जी हां त बराबर कस ल आज जाके दे दो ओ मच्छर हो के मांगे नी ना कि खाना वाला खाइम कि का चुपचाप ना नहीं रहे नी ना नहीं तो रहे अपन मन से 10 करस अब हमने के मांगल जी तब खाना मिली नहीं के एक बार पूछा नहीं है मम्मी जी तो कहत नहीं नु कि ना खाई मो पतो है अभी तो कहनी ठीक बाटे अच्छा त भूख ना होई त मना कर देलहन हां या पानी तो दीदी जी देनी हो तो बड़ा की नहीं के आवत हमारा की काहे रे का जानी का करतनी घर में का जानी कपड़ा पड़ा प्रेस करत हो कम लइकन फैखन के करत का कल स्कूल तो जाए के बाटे हां आज त तवार रहल हवे तेलवा तन तनी मिला दे मिला दो हल्का फुल्का मिला के सुजरा दो बराबर
आ तब तनी झोरा बा द सही में कनी तेल मसाला बा ना कि भूलिए के पड़ी। हाँ गरम मसाला नहीं कि गरम मसाला ले ले तेल लगा के तनी सुझुरा दे धीरे धीरे। सही में कहते हैं अरे सही में कहतनी रे हल्का सा लगा के पर देख तेल हेजा तनी मोला जाला तनी हेजा में तनी तनी ढेर ढेर ना गर्मी थू हो जाई तनी सीख स तेल डालबू स त खूब डाल देबू स आना त एकदम बुझाई की सेवा सत्कार सास ससुर के कोइल कोनो खराब बात ना जी मम्मी तो हम कहिया कहले बनी जी ना। खराब बात है बताई हम हाँ। कब कहले बनी मान ल कि हां इहे त तोर निक लागल तनी से बैठ के करता हैंगा ने जेने कहली त करता कर रोमा आशीर्वाद देवेला। हाँ। हां मुंह से कह के जरूर बाकी सुनाई तबे आही माई अरे माई कितना निक लागता का माई का हो का जी का बुझी करत बताओ ना घर में देखत नहीं कोनो का करतड़ी का ना बड़की भौजी का करती रे उ त काहे देखत नहीं कि अब बुढ़ऊ का करतड़न बताओ ना करत का बनी अभी खाना पीना नहीं खी देले खियावतड़ी सट के बेना हाथ के खियावतड़ी आ चल ले ई के जी ससुर यारन ये ससुर बनल बड़न अरे वो सही बोला तरी कि झूठ रे झूठ बोलत लड़का बड़ी तोर त बात में विश्वास नहीं के होत रे दादा ना जी ना बात तू हमर माई थोड़ी ना हो कि विश्वास करबू के मत कर तनी का करती बता अरे अरे खियावतड़ी मुंह में मछड़ी और का करतड़ी बुढ़ऊ के ऐसा आ तोरा का कहे नहीं कि अरे। चकर बाटे त तकर पी के नु गाली देबलन रे हमरा के ससुरा बोला ही नहीं खन अरे मछरी ली आइल बाटे कि आइल वाला दोपहर में बेचाए त ले लेने कि चलो बन जाइए साजी खाने रोटी पका दिए साथ आदमी खा तो यही वाला मछरी के खाए लागल रे के खाए लागल हाँ। तड़ी त कहत बनी के गोदी में बैठा खिया बता रोक ने के सुना दे पागल हऊ मने बाप समान बना ये काम करी हां होगा तरह वो जाको विश्वास न कर जाय लेके भाग जाय नु तब विश्वास करी ह गई कहते रे करते बावन बुढ़ऊ हां बुढ़ा गुलन लाज शरम घर के पी गल बा चली देखी तबे से नर नरातर चली देखी देख हां आ झूठ बात है तो तोरे झूठा पेरी आई पहले बता दे तनी हां पेरी आइए ना जाना दीजिए लइके मजा चलता रे तनी हां चल पहले हां हीरो रे सही बात काजी हमरो एकदम से छोट बड़ी जात नहीं हमें पतिया के को कोनो जानी कुछ मानबे अरे मानो तनी हो हमार माई मानो तनी मानम ना बेटी के बात ना मानम त केकर बात मानम ओसन बात बताबे त कहती या 10 साल तिखार के पूछ लिया नी कहते कि सही बात बाटे बाप बाटे मन का टका खार के थूक दी मुंह पर थूक दे बेला हम ए से मिलावत तनी ना नहीं 1 मिनट हम ए से मिलावत तनी आकि वो हमरा से आज 10-15 दिन से ना काहे ने काहे और ओइला भात निर्मुह बनवले भी ए से कहतन कि तनी चल देखा जात चल चल हम वो बात ये गल बाटे जब देत रहे बाबूजी से बोले नु तब कहतरन कि भाग मोटा की तोरा से मन भर गइल बा अजीब चीज बताई कोई के त देखत ले बानी कि गांव टोला के कोई रखेला अच्छा कोई जेकर साथे संग देला उ रखेला है बताई ससुर बाप सामान के न रखले नी जी इज्जत बाजी तब का चलो ना खरवड़िया में छोटा का बा सुनताऊ हाय का करताऊ कुछ ना घर में बैठे रही फेडक से मने बैठल ले काम ओरिया जाई काम नहीं खेलो कत हां ओही भाई ई का करताऊ बढ़िया ले देख के नहीं खे बैठल जात हाय बैठबू बुझाता कि आंख भगवान देला ही नहीं खनो इससे देख लेने आगे पीछे अगल बगल यही तो कुछ हो जाला हच के पर तू तो भाग मना हमरा ठेवना रहे कुछ और रही त कार भई रही त वो खूब दिमाग चलेला ना दिमाग चलता हमार दो बोरिया दो रसन वाले ले दो गो बोरी ले एगो गेहूं एगो बात कान में सुनो नहीं कि ना सुनाइल का हो नेहा बुची कहत है ना हां कि ए माई बड़की भौजी ना पापा के नु गोदी पर बैठा के आ बिना हो खो के मछरी खियावतारी पागल है क्या हो तू ओकर निहन लइका बिया तो ओकर जोन बुझाई त उनको अदर तू सुन लेला त देख यही से हम विश्वास ना कइनी ह मम्मी जी तब गइल बानी देखे का होला का ना ई त हम जानतो नहीं की जवान होई त उनु होई बताई ना ठीके बाटे तो हम जब ये एथी बड़ुए नु तो अपन देखिए ला जा और ना ओके नु त गांव घर पूरा तरी टोला में हाला क द जानु त जोन बात ना ओके नु उहो उधका उठ जाए मतलब नेहा बुची बुड़बक बानी बच्चा हो छ का
का बने तो लड़का के बात पर विश्वास करबू लड़का के बात पर विश्वास करबू इतना मतलब विश्वास रहा कि नहीं के आ नहीं के जी मतलब के बात पर सब विश्वास कैसे बाटे सोच ले लो जे हमरा बुझाता उ बाबू कैसन हो आई भौजी कैसन वो तो बात हम सोचता नहीं आखिर कौन चिल्ला में वहां के पटाई में चाहे बतियाई में बोलम बताई देखो पटावे वाला बात रह गुल बा माने उनका लाज नहीं खे त हमरा माने लइका माने के उनका देखो तो नहीं घर चलावत हवन उनका लाज शर्म नहीं खे सुनी ना तो संगे कोई पानी नो अरे वो निकाल के फेंक दही काहे काहे कहता नहीं घड़ी ना पहने जला तू ही जानता घड़ी ना पहने हम लोग जानता नहीं काहे पहना टाइम का तरह ना चलेला न तो दिन दशा न टाइम गलती चले लागेला जा दे तो दिन दशा खराब बढ़ुए का करबू अब उतरा बढ़ुए हमरा भी पैसा कमाइन तो दू पैसा रखम तो जानता अथुए में गटवा में डाल ली ऐसे ना तो करे के चाहिए ना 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 छोड़ जाए तो रसनवा का करी उतरा मोह दर्द बानू तो अपन गांव ले मंगवा दो को तो दहेज के बदले दे देस जा 5000 के घड़िए दे दिया त का हो जाई सब तो दहेज में लेबे कनिया का देलन जा का देलन जा हो ना कुछ नहीं खरीदले कुछ नहीं खरीदले राशन लावे जाइम की का करम के हमरा संग बहस करम तब बोली हम त इधर राशन लेबे तू नु बहस करता हूं बहस करता नहीं कि कहानी है ना तो इकुल तो बहुत निकुल जान तो ये ठीक बात तो हमारे ले कल हो और कोई अगल बगल ले कहबू तो कोई शिकायत नहीं करी हो कोई बड़ाई करी बताओ अपन हैं अभी अगल बगल के करे से कहाई जे मम्मी जी बाके पूछे जी मम्मी जी से हमरा से कहबे कहीं तहारा पर हमरा विश्वास ना होला गंगो जी में खड़ा कह देबू तुम दूसरा ना कहम त हमरा विश्वास ना होला ओसन तू कमवे कह दे दूसरे पर तो विश्वास होई हमारे पर कब विश्वास हो का भइल कि आज विश्वास होई रे यही से ओसन कुल काम कर त विश्वास हो को आज तो कहबे ना कहलू तू पछताते रह रउआ के बात कहीं जेतना हमरा करेजा काट के दे देम तोरा के विश्वास ना हो या ए जे दूसर लड़की के कह देसन कि हइसन काम भइल त ई रउआ मान जिम के हां के करेजा काट के देला हो चली जा आई एने बोड़ा देतनी रउआ के देबे वाला बा अपन माई या बाबू देते नहीं करेजा काट के तो तू कौना गली में तो करेजा काट के हमरा के दे देबू हैं आई सूती अरे रुका हो लागत आगे हमारा के ओहो अरे बे का कोइले बाड़ू शटर का उठा दे अरे दादा फिर लौकल अपने न होई अपने न होई पतो हजांगा लागत मोटावा देबू तब का मोटावा ना दे जे कौन सुख बूढ़ी ना देले में तेवन सुख हम दे कितना के कर फोन अरे कर फोन लाइक विदेश ले करता ए पतो है काजी ई कब तक चलत रही अब के हाले पेंशन आई जब तक जी अब तब तक ले चलत रही हाले पेंशन आई तो जान जागी सब तहरे नावे आते हैं के दबा अरे दादा हो उघार के बैठी उघार ले रहे अरे छत पे सोया था बहनोई अरे मैं तनु समझ के आ गई राना जी माफ करना गलती मारे से हो गई पतो है कि मेहरारू है हमार तो मेहरारू है पतो के नामो निशान मिट गई हां जल्दी से आप हो पापा बन जवानी का कड़ा तो रहे हमारो बलमुआ आई रे दादा काहे दादा का गिर ढेर में कर पहले तारा फोन फाड़ दो अभी फोन फाड़ दो ई कहां से गिरे दादा बुढ़िया अरे दादा नहीं करता नहीं हम कहां नहीं करत नहीं अरे दादा तू करत ई बुढ़िया कहां से गिरे तू करत हो के कर लमका गोल का तू मार एनो सबने कइले बा ना करबे नहीं से ओने तो हम ही ना कर हम ही ना कर शरम रे के बा त मुत्ता पियानु कह तारा मोटा की हां अरे को हाथवा दे तीन थन जब करैते बट दे हाथवा है जे धरी काहे एजा धरतर है धर हां फोड़ दो हटावा धर ओने में धरबे आखी के सजने देखो जबान में कंट्रोल रख बुढ़िया अरे दुख पकइल अरे रका त पिया ना नतिया मुता पिया ना दोगला मौगड़ा हिजड़ा नतिउ सुरतार त अरे हरामी का करिया तेरा बुढ़िया यार महिला का बात करिया तेरा बुढ़िया हमारी मर्द के तू तो बुझाते बा के हरामी बाटे बुझाते बेटे भैया जी 1000 रुपया कमाताटे भैया जी ससुर का आमा से हली भैया जी देखा है भैया जी कह दिया का हो हतार बदल पतो लगी भैया जी कहता पतो लगी है हमर ने हवा नहीं त कहला सी से ना मंगनी के हमर ना ने दिया हवा ना कोर्रा में बैठा के जाए डेरा के का बजी बैठी कोर्रा में जाए डेरा के कोई सर अरे जब छिनार देखो ये कहता ना इतना मिल तो था रंग दे रंग ने हवा सही बात कर रही है ने आप सही बात कहानी हां सही बात कहानी तो सुन ले ए बुढ़िया सुन ले तो सुन ले
विदेश लड़का हमारे विदेश रहता हमारा के पैसा देता अच्छा। हैं तो हम बड़की पोतो मेहरारू देले बच्चा नहीं काटे खाते हां मेरा हम बड़की पोतो हिया में आज नहीं लागत खजुआ तटे तके करा के आदमी रगरा बाबू के करा से रगरा बाबू हैं यही से दो गलवा कहत रहना है दो गलवा दो गला मत कहो, दो गला मत कहो। नहीं जड़ा ना आ की बड़की में रमीन के कहत की बड़की के मेहर बनवले बानी सब यहाँ का छू वाला काम हो जो गया जानते बा तो जान ले मैं और रही है सिनार हो गइल बानी जानते बा तो जान ले पेंसिनिया उतार ले सब कहले ना पिनसिंदा लिहो कट होला भको लो तो उठ चलता जा ना फोन लगाओ जा आवा त नसी से तारा मुर्गा खया है पीसनिया आंटी मुंह में तारा भाई पहले उ कटरा के कोई टंगा भाई भैया जी फोन कइली भाई ते कटावा के टंगवा दे चौरास्ता पर टंगवा दी हो हेलो खुश रह माई तो तहर मेहर भइल बिया तू रुपया कमा के दे तोरा विदेश से रुपया के गर्मी भइल बाटे खुलिया लेके कराए के। सुतत हाँ, बिया खुलिया। माजे मार के छोड़ले बाड़े मारे के अब खुलिया के तोरा जलवा के मन करता कि का करता के हां चंदा मामा अरे अब पारे अब नदी खुलिया किनारे पूरा ही जलवा सुन ले पहले हम का सुनी जो सुना जो सुना लेके चल जो सुना अब अपने निमन है तो दूसरा के का करे के हां देखा हां अरे अरे बताओ हो ना उतर ना उतर तो हम खींच के लेके जाए भैया जा खींच के ले बाबा घर में धो बाबा घर में बाबा घर में हां चलो, धा तब ना, ए, बहुत अच्छा। अरे आया अरे तू दे रे देखो। दी हां तो हार थारा बाबा तनी लूटी जा मन चौका बात बाप को बाप मार खाई लेकिन पतोही के रख हफा दो बुढ़िया है रहता खाइए दे जवानी में सही हफा कोनो पिटाई पेंशन दूसरा के मत दे पेंसिल हम देता नहीं हम पेंसिल देता नहीं पेंसिल न ये दे बात सुना चलो तार नमनी में नाम बैंक में हम डलवा देता चल जमीन कुल जमीन हमारे नाम में कर दी चल चल तो आओ चलिए तो आओ, अब वकील होता साहब के को फोन करता नहीं हमार पतो हमारा के पुलिस के फोन मरद कर लेखा मानी हम दूसरा के धन दे ससुर रखले बा नाम में नहीं खे कर